चलो आज के वीडियो बनाथन। हमर घर के लइका मन साफ सफाई में लगे हे संगवारी हो। ये देख लो, ये कोना में थोड़ा राहेर के पेड़ लगे रहिसे मेरा, अउ पपीता के पेड़, जेन फरे नहीं रहिसे, तो सूखे सूखे टाइप के हो गए रहिसे। तो हमर घर लइका मन ह साफ सफाई करत हे कि एमे भाजी वाजी डालबो कहिके। ये देखो, ये पपीता के डारा हे, आधा आधा कटे हुए हे। राहेर के पेड़ के डारा मन दिखत होही तुमन ला। तो लइका मन एमे घूमत हे। अब एमे सब ला कांटा वांटा मन ला सब ला सकेल के मेरा आगी लगई संगवारी हो। अब ये दे मोर छोटे बेटा हे, तेन ह काटे में मदद करिस हे। ये देखो, हंसिया उसिया ल धर के काटत वाटत हे। एमा हमन ह लगाबो, करमता भाजी डालबो एमा, अउ चेच भाजी। अतका कन जगह में थोड़ा सा जगह छूटे संगवारी हो, बाकी तो सब फ्लोरिंग हो गए हे मेरा, बाकी सिरमिट में सब फ्लोरिंग हो गए हे। बस एमे थोड़ा सा जगह हे बचे कोना में, बस इतकेच में हमन थोड़ा सा भाजी डालना हे। एमे थोड़ा मेथी वेथी धनिया वनिया डाल देबो, तो घर में यूज करे के काम आ जाही। अउ एमे लइका मन भी हे। अब ये देखो लक्की ला, लक्की चना खात हे। का खात हे लक्की? दिखा दे चना। ये देखो संगवारी हो, चना का, चना। ये कांछा हे, ये धीरज हे। ये बता दे धीरज, का करत हे, का देखे ला तुमन? भाजी। भाजी देखे ला, भाजी लगे नहीं हे, अभी साफ सफाई चलत हे ना कांछा? हाँ। ये देखो, अभी आगी वागी लगे संगवारी हो, अभी पूरा जल जुल आ जाही, तकर बर, कल जुअर बर एला सबला कोड़ही, कोड़े के बाद में एला फिर भाजी वाजी एमा डालबो, करमता भाजी, चेच भाजी, ये थोड़ा बहुत हो जाही तो घर के खाए बर यूज हो जाही। तो बने रहो ब्लॉग में। मैं दुकान में बैठे रहे संगवारी हो, देखे बाहर में निकल के लइका मन साफ सफाई करत रहिस, मैं कहा चल आज यही ब्लॉग ला बना देथों कहिके। ये देखो, पूरा धुआं धुआं होवत हे, पूरा धुआं धुआं होवत हे। जले के बाद में मा पानी डाल दूहू, है ना? देखा, थक थक के बैठ गे बेचारा मन ह, दिन भर हो गे काम करत हे मन ह, थक के बैठ गे। अउ लक्की बेटा ह चना खात हे न लक्की? तोरो पेट खाली हो गे का लक्की? हैं? अनार के पेड़। अनार के पेड़ दिखात हे लक्की ह, देख लो संगवारी हो, ये अनार के पेड़ ला दिखात हे, इधर बैठे कल के ब्लॉग में दिखाए रहे हो आप मन ला। ना कांछा? हाँ। ये मन दोनों तीनों भाई बहिनी कल के वीडियो में देखाहूँ संगवारी हो, आही के वीडियो में देखू। ये तीनों भाई बहिनी यहीं खेलथे हमरे यहाँ। तो चलो बने रहो ब्लॉग में। वीडियो पसंद आही तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो, जल्दी जल्दी लाइक करू संगवारी हो। चला चलथन, मैं दुकान के तरफ जात हूँ, काबर कि ये मन साफ सफाई करी, ओकर बाद नहाई वहाई, नहाई वहाई, कल मैं नहा बर संगवारी हो, ओकर बाद फिर बताहूँ वीडियो में आगे के। चलथों, मैं आगे घर अंदर। ये देखो, वोल्टेज हमारे यहाँ बहुत कम रथे संगवारी हो। ये हमर के रूम हे। अब मैं आ गे हूँ रूम में, और कि देखा, हमर मन के बेड में पूरा कपड़ा छदर बदर, छदर बदर करके कल के पूरा पड़े हे। कल सगा पहुना मन आए रहिसे, कल छट्ठी रहिसे मोर देरानी मन घर तक। पूरा साड़ी वगैरह सब कपड़ा वपड़ा मन सब अइसने बगरे हे संगवारी हो, देख लवा। ये दे, एला मैं समेटहूँ अभी। अलमारी सीधा सीधा का दिखत हे सामने में। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ला इही में एंड करत हूँ।